अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। साथ तू छोड़बे हमर पगली पहले बता देते, साथ तू छोड़बे हमर पगली पहले बता देते। ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते, ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते। साथ तू छोड़बे हमर पगली पहले बता देते। ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते, ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते। ओढ़नी से अपन जान के, ओढ़नी से अपन जान के। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। डीजे सुमित सतीश रैना। के बदनाम सगरो छोड़ला तू हाथ गे, अपना जिंदगी से कहते लकाहत गे, के बदनाम सगरो छोड़ला तू हाथ गे, अपना जिंदगी से कोई देहला काट के। हमारा कपार पे हाथ तू दो के झूठो क्रिया नहीं खेते गे, हमारा कपार पे हाथ तू दो के क्रिया नहीं खेते। ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते, ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते। ओढ़नी से अपन जान के, ओढ़नी से अपन जान के। डीजे सुमित सतीश रैना। प्यार में की कमी के लिए तोहरा से हम सुनेंगे, अकिरिया कना बैठा तू आंसू से खून गे, आंसू से खून गे। प्यार में की कमी के लिए तोहरा से हम सुनेंगे, अकिरिया कना बैठा तू आंसू से खून के। धर्मेंद्र निर्मलिया के गोडकी जोहर पिला देते, डीजे संजय गौतम के तू जोहर पिला देते। ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते, ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते। साथ तू छोड़बे हमर पगली पहले बता देते, ओढ़नी से अपन जान के फांसी लगा देते।